निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम नमः शिवाय, ओम गुरु मछंदर नमः। इस महल में कोई सुणता हो या कोई सुणती हो तो मुझे भिक्षा डालो। ओम नमः शिवाय। कोई है? अरे! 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 अच्छा, ये क्या हुआ? हाथ लगा नहीं सकता, गुरुजी ने मना कर राखी है, लुगाइयां का हाथ नहीं लगाणा। तो मंत्र से क्या है, करना पड़ेगा। हरि ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। अरे! अरे! ये मुझे क्या हो गया था? पता नहीं क्या हो गया था। अरे! माई, मैं जोगी और भिक्षा घालो। भिक्षा? हाँ। इतना छोटा सा संत, संत। इतना छोटा सा संत मेरे महल में? आपके महल में। मैंने पहली बार देखा है, और वो भी इतना सुंदर, इतना पतला पंचीला सा। एक काम करिए, आप पहले महल के अंदर आइए। महल के अंदर आइए। ना, एक बार गयो थो जब को पछता रो सूं, दोबारा नहीं जाऊं। अच्छा? हाँ, महल में नहीं। आपके साथ में कोई लगता घटना हो गई? घटना हो गई बहुत बड़ी। मेरे को भिक्षा डालो, मैं गुरुजी के पास जाऊंगा, उनने भूख लाग रही है। अच्छा? हाँ। अगर मैं भिक्षा के साथ में, अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? और एक भैंस दे दे म्हाने, हम दूध पीबो करांगा। और भैंस नहीं। तो? अगर मैं आपको एक सुंदर सी, मलूक सी, छोटी सी एक बहू दे दूं तो? बहू? भाई, ये बहू नहीं छोड़ रही म्हारो पेंडो तो। बहू नहीं चाहिए मुझे, तो भिक्षा ही चाहिए। अरे पागल! हाँ। आप अपनी उम्र देखिए। अच्छा। और मेरी उम्र देखिए, अभी इसमें क्या रखा है इस भगवा चोले आप मेरे जोग को भंग करना चाह रहे हो। जोग? हाँ। अरे, गृहस्थ आश्रम में रहेंगे, गृहस्थ आश्रम में। उस आश्रम में तू ही रहे, मैं तो जोगी बन चुका हूँ, क्योंकि हाँ? अरे जोगी ना बणे भोगी, यो जाणे सब संसार। बाबा भीतर आजा। अच्छा। बाबा भीतर आजा, दे भगवा चोला तार। जोगी ना बणे भोगी, यो जाणे सब संसार। अच्छा। जोगी ना बणे भोगी, यो जाणे सब संसार। बाबा भीतर आजा, बाबा भीतर आजा, दे भगवा चोला तार। जोगी ना बणे भोगी, यो जाणे सब संसार। जोगी ना बणे भोगी, यो जाणे सब संसार। बन सजन रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। बन सजन रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। सुनो, हम साधु संत हैं। हाँ। हम तन मन को कसते, अच्छा। रहते बस्ती ते दूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर। तू बाबा जी संवार। मोह माया, हाँ। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मेरे महल में हजारों साधु संत आए हैं। हाँ जी। मेरे महल में 1400 साधु संत आए हैं, 1400। और जो मुझे पसंद नहीं आता, उसका सर धड़ से अलग कर देती हूँ। ओहो। आप 1400 में से एक वो पहले संत हो जो मुझे पसंद आए हो। रुको, क्या हो गया? क्या कह रहे हो? उन 1400 में से एक पहले संत हो जो आप मुझे पसंद आए जो मैं जिंदा बच गया। जो जिंदा बच गए और आप मुझे पसंद आ गए, इसलिए जिंदा बच गए। 1400 मार दिए। 1400 मार दिए, मार। उनकी गर्दन अलग कर दी मैंने इस शरीर से। मैं पहला भी कही थी थाने, या पक्की खतराड़ी सै। वो बेचारे नहीं छोड़ा, वो कोई भी संत नहीं कोई नहीं छोड़ा। पर हम नहीं करेंगे ऐसा काम, हमें भिक्षा दो, नहीं तो मैं चला जाऊंगा। अच्छा? हाँ। अगर आप भिक्षा नहीं लोगे तो आपके साथ भी कुछ ऐसा ही होगा। अच्छा। हाँ। क्या करना चाहती हो? मेरी गैल्या मौज करिए, कर ले मुझसे शादी। मेरी गैल्या मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना मानी, ना मानी, ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। अच्छा। ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। शादी करना चाहती हो? बिल्कुल। तो फिर मेरे तै क्या करेगी? क्यों? किसे राजा नै वर ले, नहीं पसंद। किसे राजा नै वर ले, ना। तन्नै मिल री आजादी। ना, ना, ना। गोरख की, मेरे गुरु की नजरां में मैं बन जा अपराधी। अच्छा। गोरख की नजरां में मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्याहती, मेरी कटती ना ब्याहती। मैं हो रही सूं बीमार। अच्छा, बीमार हो रही सै। बीमार हो रही सूं। समस्या तो ये है, तो मेरे गुरुजी ठीक करेंगे आपको, मेरे बस की बात तो खैर है नहीं। सच में? हाँ। आपके गुरुजी? और क्या? तो चलो, मन्ने लेके चलो उनके धोरे। चलोगे? हाँ। तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। थोड़ा गरम कर लो हल्का सा। आपके गुरुजी कहाँ हैं? अपनी गैल छुटाने के लिए पूर्णमल ने बोल्या, जी मेरे बस की तो नहीं है, अविनाश। लेकिन तेरी इश्क बीमारी का मेरे गुरुजी के पास उपचार है। अपने गुरुजी गोरखनाथ के पास लेके आ जाता है सुंदरा दे को। क्या सवाल जवाब है, सुनिए क्या लिखा। हेलो। ये आपके गुरुजी हैं? हाँ, गुरुजी भजन कर रहे हैं। मैं इनकी धोक मार लूं? रुक जा, धोक। पैर छू लूं? जा। बैठो दूर। गुरुजी। अरे पूर्णमल, तू आ गया? हाँ जी गुरुजी। उस कुलटा, उस चुड़ैल के घर से हर कोई मर के आता है, तू जिंदा आ गया? हैं? वो एक डाकण है। हैं? वो चुड़ैल है, भूतनी है। धीरे बोल। क्या हो गया? धीरे, धीरे बोल। और तू जिंदा आ गया, ये बहुत बड़ी बात है। हैं? हाँ। गुरुजी। ये भी आ गई। हाँ, या आ गई। आजा भाई, आजा। गुरुजी। राजकुमारी सुंदरा दे, मेरे डेरे में आने की क्या जरूरत थी? मैं तेरे यहीं आ जाता अगर तू किसी हलकारे को भेजती तो। नहीं गुरुजी, मुझे आपसे बहुत एक जरूरी काम था और मैं कुछ आपके लिए लेकर के भी आई हूँ। क्या लेकर के आई है? सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ बार बार प्रणाम। सतगुरु थारे चरणों में करूँ बार बार प्रणाम। थारा लाई, थारा लाई, थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। के काम करना होगा? महाराज। हम साधु सन्यासी। अच्छा। ना राखे धोरे दाम। नहीं चाहिए गुरुजी, दाम नहीं चाहिए। दाम नहीं चाहिए? पैसे नहीं चाहिए गुरुजी। तो बोल। अच्छा। जा वचन दिया तुझको। हैं? दीजिए गुरुजी वचन। जा वचन, एक, दो, तीन। अरे वाह गुरुजी। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कुछ भी इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कुछ भी इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कुछ भी इनाम। गुरुजी, वचन। आपने जो मुझे वचन दिया है, अब सुनिए उस वचन में आपसे क्या मांगना चाहती हूँ। बोल। बनूं पूरणमल की बाम। बाम का मतलब होता है पत्नी, लुगाई बनना। जी, बनूं पूरणमल की बाम। आइए मेरा पूरणमल। दे दियो वचन। ओ। आजा मेरे पूरण। ओ मेरे पतले से पूरण। लेकिन सुंदरा दे। हाँ महाराज। एक समस्या है। कैसी समस्या? ये तो पीछे आगा, कैमरा चाले। जी गुरुजी। समस्या ये है। कैसी? कि हमने इस बच्चे को आजीवन ब्रह्मचारी रहने का वचन दिया है। अरे गुरुजी, आपने तो मुझे वचन दिया है, अभी उसका क्या होगा? लेकिन ये बच्चा शादी नहीं कर सकता। अरे गुरुजी, आप फिर अब वचन हार हो जाइए, फिर देख लीजिए आपका वचन हो जाएगा खराब। अगर आप ले जाना चाहते तो ले जाओ, वचन दिया है। आइए। ना, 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 हेलो। आइए पूरण। ये भगवा बाणा उतारिए। तन्ने वचन कौन दियो है? गुरुजी ने। गुरुजी ने, ले जा। ओ, हेलो। हाँ। गुरुजी। ये बच्चा है, कुछ भी कह देता है। पूरणमल। हाँ जी गुरुजी। अब वचन दिया तो जाना पड़ेगा तुझे। तो गुरुजी, खा जाएगी मन्ने, मार गेरेगी। ऐसा कुछ भी नहीं है। तो? मैंने तुझे कितनी विद्या सिखाई है? बहुत घणी। वे विद्या कब काम आएंगी? बताओ। इसने 1700 बाबा जी मार रखे, उसका बदला भी लेना है। अच्छा। अगर ये जीवती रही, आगे और बाबा ने मारेगी। समझ गया? जी। जाइए राजकुमारी, लेकिन एक वचन दीजिए। कैसा वचन? केवल एक बार पूरणमल को दूंगा, तेरे पास आऊंगा तो रोक लिए, यो किते भाज गया, मर गया, तो मेरी कोई गारंटी नहीं है। दोबारा अगर तू आ गई तो तुझे भस्म कर दूंगा मैं। कोई बात नहीं गुरुजी, एक बार बतेरा है। तो ठीक है, ले जा। पूरण। जा वचन दिया तुझको, मांग ले कोई ना। जा वचन दिया तुझको, चाहे मांग ले कोई ना। बनूं पूरणमल की बांह। पूरणमल, सबसे पहले आप इधर आइए। आपने ये जो वस्त्र उतार रखे ना, ये जो वस्त्र पहन रखे हैं, आप सबसे पहले इनको उतारिए। नहीं, नहीं। ओहो, इनमें तो स्मेल आ रही है। क्या आ रही है? ओहो, बदबू आ रही है, बदबू। फिर क्यों सूंघ गया तू इनने? इन्हें उतारिए। सबसे पहले मैं आपको अपने हाथों से आपको स्नान करवाऊंगी। ओ ना। क्यों? स्नान की बात नहीं हुई थी, साथ में ले जाने की बात हुई थी बस। अरे साथ में चलिए, आपको अभी इन वस्त्र को उतार करके आपको राजा महाराजा वाले वस्त्र पहनाऊंगी। ना। ये भगवा बाणा उतारिए। ना। अच्छा। कपड़े नहीं उतारूंगा। चंदन की चौकी पे। अच्छा। चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। दूध तेली, दूध तेली फुलेली रमा, मंगवा दूं देसी पान। दूध तेली फुलेली रमा, मंगवा दूं देसी पान। गुरुजी ने मंत्र सिखाया था आंच लगाण का। हरि ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। चौफेरे आग लगी, चौफेरे आग लगी, अड़ै जल गे महल मकान। चौफेरे आग लगी, अड़ै जल गे महल मकान। और पलक झपकते ही, पलक झपकते ही हो गए पूर्ण अंतर्ध्यान। पलक झपकते ही हो गए पूर्ण अंतर्ध्यान। हे रे रे। पलक झपकते ही हो गए पूर्ण अंतर्ध्यान। कैलाश चंद नादान, कैलाश चंद नादान, जाने स्वर्ग की मान। उस अमित चौधरी तै थोड़ा